नामच बोलवावे। नमो शारदाम्बे जननी, सकळ सिद्धी तयाचेनी, मानस प्रस्तावले मननी स्थिती रूपे। आता नमो सद्गुरु जो पराचाई प्रभु, तयाचेने ज्ञान विचारू कळू लागे। सद्गुरुनाथ महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बाल ब्रह्मचारी बली महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। गामे ग्रामवासी नाईक कारभारी आयोजक अतिथी पामा, सालाबाद प्रमाणे हनुमान जयंती कार्यक्रम आपणे बोरमरी तांडेर माई कतराक सालेती उपस्थित छे, याबद्दल धन्यवाद मानू छू। आणि या कार्यक्रम सहकार्य वा, वा। बरेचसे गाम देख्या अनिल मा। देख्या, देख्या। पिसा खूप छे गामोगाम। हा, वा। सहकार्य कमी छे। हाव नी, हाव नी। आता वो भावना छे, म पिसावाळो छू, म मोटो मनक्या छू, म नानक्या छू, ई काही भावना छेनी। छेनी, छेनी। सत्कर्म केले। हा। केले कर्म भोगाले, ऐसे उपजले मेले किती। वा, वा, वा। मायापरी झाले, म्या काही नाही केले, असे ज्यांनी उच्चारले। मोक्षाचे अधिकारी। मोक्षेर अधिकारी गाम छे अनिल। आचो गाम। जेर गौरव करावाचू कार्यक्रम सुरुवात छे। बराबर। पाणी पावसेर निमित्तेती, हा, आपण वेळ वेगी, कारण येथे आहे सर्वासी अधिकार। कलियुग हरीच्या नामे। हरीच्या भजना लाजू नको मना, आहे रे पावना 2 दिवसाचा। अरे इजारदार लोक, करोडपती लोक छे आते, हा, पण पत्रावळा मार मुंडे आंग वठाय। हा। कर वो मुद्दे पर भजन बोलरो छू। बराबर। सद्गुरुनाथ महाराज की। हरि ओम नमो शिवाय। हरि ओम नमो शिवाय। हरि ओम नमो शिवाय। हरि ओम नमो शिवाय। वा, वा, वा। हरि ओम नमो शिवाय। हरि ओम नमो शिवाय। हो। लगे, लगे। जेन वीर हनुमान कछ। हाव नी। आठ नाम छ ओर। बराबर। कतरा नाम छ? आठ। आठ नाम छ। हा, हा। केती होय? केती? भगवंतेर नामेती होय। वा रे वा, वा। कारण संत के, नामे तरती नामे उतरती, नामे दोष पाप जळती जन्मांतरी छे। वा, वा, वा। भगवंतेर नामेर आवडा कार्य कीधो। हाव रा। आज ओर खेडा खेडाम गामो गाम जयंती वेरी छे। वेरी छे, वेरी छे। बरोबर? हा, हा। अन काई नाम लीधो वो? काई छे? हरि ओम नमो शिवाय रे। हरि ओम नमो शिवाय। हरि ओम नमो शिवाय। हरि ओम नमो शिवाय। एक मुंडो नाम दादा, एक मुंडो गाडी दादा। हा, हा। एक मुंडो नाम दादा, एक मुंडो गाडी दादा। एक डोळा सोजना, एक डोळा जागेचा। बोला, बोला, बोला। से हरिरो भजन करी जाय रे। वा, वा, वा। हरि ओम नमो शिवाय, हरि ओम नमो शिवाय। हा? लाखेती मूर्ती छ देशेर माई। अच्छा। कोई नाम लच, कोई गाळी देवाच। हाव नी, हाव। कोई सोयवाच, कोई जागेवाच। बराबर। पण, हाव रा, सकळ जीवाचा करितो सांभाळ, परी तो धनी वेगळाची असो। सेन देखेवाळो भगवान छ। अच्छा, अच्छा। हा। हाव नी, हाव। कबीर महाराज एक ओळी लखन चलगो, साहेब तो सबका बाप है, वो किसी का बेटा नहीं। बेटा नहीं। अगर वो किसी का बेटा है, वो साहेब नहीं। वाह, वाह, वाह। कारण वो साहेबेर तयारी करा। हाव नी, हाव नी। अरे भकम डाव आतानी चले गया ते आपण। चले गए, चले गए। वांदर, उंदर, गधा, घोबड से वेगे। से वेगे, हा। पुन्हा जन्माचा सुकृत। हाव नी ना दे पावला। लारे जन्मे सुकृत रगत याडी बापेर पुण्याईती। बराबर। ई भगवान तिसरीको जन्म मळो। मळो, मळो। पण भगवानेर नामेम ताकद काई छ भा। काई छ। भगवानेर नामेम खेळ काई छ भा। काई छ। ई देख्यालो पेलो मनक्या छ। अच्छा। रावण जना तप कीधो। रावण जना तप कीधो, एके पगे उभरी दो। बाबा। स्वतः मुंडी काट लीधो, परवा कोनी कीधो। वदी मुंडी कदे दी। वा, वा। हाय। भगवानेर नामेम ताकद काई देखो वेळो ये। बराबर। ओर नाम तो रावण। रावण। विचार कीधो हूँ। कीधो। कि भगवानेर नाम छ बा कला, ई बात काई छ। काई बात छ असो। जना विचार करतानी। काई को। नाम लीधो। हा। ईज नाम लीधो। हरि ओम नमो शिवाय। हरि ओम नमो शिवाय। हरि ओम नमो शिवाय। हरि ओम नमो शिवाय रे। नाम काई आजे कालेर छ काई? ई तो राम जन्मेर आंगेर नाम छ। बराबर। राम जन्मेर आंग नाम लीधेलो। वा, वा। रावण जना तप कीधो। एके पगे भुमरी दो। स्वतः मुंडी काट लीधो। परवा कोनी कीधो। वजी मुंडी कदे दिया रे। वा रे वा। हरि ओम नमो शिवाय, हरि ओम नमो शिवाय। हाय। आणि रावण जना मुंडी पाणी काढन पिंडे पर मेल दिनो। मेल दिनो। डबल नाम कुण लिदो विय? कुण लिदो विय? जेर मुंडी कटागी छ। हावनी, हावनी। ऊ डबल नाम लिदो विय कुण? कुण बोलो विय ऊ? हा? हाव रा। पण ओपर संत अनुभव लिदे। काय लिदे? ओट कंठ हिले नहीं जीवा स्मरे राम। राम, राम। अरे राम हमारा जप करे, हम बैठेंगे आराम। राम। हरि ओम। शिवाय, हरि ओम नमो शिवाय। बाबा। हरि ओम नमो शिवाय, हरि ओम नमो शिवाय। ए, अहिल्यानगर जना बसेरो वेतो तो। अरे, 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 अरे। अहिल्यानगर जना बसेरो वेतो तो। दशरथ रे आंग थोडी राम जलमो तो। पण राजा दशरथ बाण मारो। शरण राम राम कर हरि ओम नमो। हाय। फोडणी शब्दाचा अंतर, वस्तू काढावे निज सार। वा, वा। के तात्पर्य छ? काय छ? जना राजा बांजवार। रा, रा। दशरथ राजा बांजवार। बांजवार। जना बालबच्चा वेरे वेत्ते। वेत्ते ते। जना बाण मारो। मारो। तो बाण केन लागी? सरवणेन लागी। हा, हा। केन लागी? सरवणेना। बापूराव राठोड बोरमळी सरपंच साहेब कोनी, येंदु सामू चालू विषय पर 101 रुपया बहुमान मळे, जेर बद्दल धन्यवाद। धन्यवाद। जना दशरथ राजा सरवणेन बाण मारो। मारो, मारो। अन जना राम जलमेरज रे। हा, हा। अहिल्यानगर जना वसेलो वेतो तो। दशरथ रे आंग थोडी राम जलमो तो। पण बाण मारो। मारो। सरवण राम राम धरा। हरि ओम नमो शिवाय। हरि ओम नमो शिवाय। हरि ओम नमो शिवाय। ए, धीर धरा तो भला, नी तो अकेला ही भला। अरे, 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 अरे। लेकरू वाळे ये सीधा बगो ठेला। बोल, बोल। ओ एकलो कधी चलो जा। नमो शिवाय। हरि ओम नमो शिवाय। हा। कारण केर तात्पर्य छ। हा बा। की मनक्यान व्यवहार मालम छ। छ। संसार मालम छ। मालम छ। जेर नाम छ परमार्थ। बराबर। ऊ बोरमळीती शिकन चले जा। हा, हा। काय काय साऊंड वाळो? बराबर। से वात मनक्यान कळच। कळच, कळच। आचो कर भला कळ। तेच कळच। एकच वात कळनी राणी। कोणस वात छ? नसीब कळेनी। बराबर। मार नसीब कसोच, तार नसीब कसोच, केनी काही कळेनी। काही कळेनी, कळेनी। कोनी काही? हा। कारण हा बा। नसीबेबद्दल बोलाचा जीवनेर माई। हावनी। मनक्या मोते मुन्यांग हार जावच। हार जावच, हार जावच। कोनी काही? हा बा। अब म आवडा आचो बोल रो छु। हावनी। गॅरंटी छ काही यार? छेनी, छेनी। सवार जय घरताई। हा। गॅरंटी छेनी। छेनी, छेनी। कारण वो कार्यक्रम सुरुवात करो छु। बराबर। केले कर्म भोगाले ऐसे, उपजले मेले किती? मेले किती? मायापरी झाले, म्या काही नाही केले असे, ज्यांनी उच्चारले तो मोक्षाची अधिकारी. वा, वा। अधिकार गजातणी गामेर माई। हा, वा। सालाबाद प्रमाणे जयंती कराछा। हावनी, हा। स्वतः डोकरा आपणे सारू 10 एकर कमाय वर वावर वर तोडो कोनी बांधे हम। हा, हा। आणि या जयंती करेछा। बराबर। कारण भगवानेर नामे बहुत ताकद छ। हा, हा। कारण हम भरोसे विश्वासे पर काम करेछा। हा, करेछा। कारण कार्यक्रम सुरुवात। बराबर। खरो भरोसा। खरो भरोसा। ए खरो भरोसा। अरे, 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 अरे। खरो भरोसो तारो दयाळा रे। खरो भरोसो तारो। आपणो विश्वास छ करन एवढा कार्यक्रम करेछा। हाव, हाव। विश्वास छ करन देशम फररेछा। फररेछा। आणि विश्वास छ करन व्यवहार करेछा। तोन म 10,000 रुपया देरो छु, केती देरो छु? हा। विश्वासेती देरो छु। बराबर। बरोबर छ? हाव नी, हाव। आधी तू कर्नाटकेन कार्यक्रमेन जारो छी। हा वा। केती जारो छी? विश्वास। विश्वासेती जारो छी। बराबर। आणि ही जे कार्यक्रम घडायला लारे छा, हा? हाव रा। विश्वासेती घडारे छा। घडारे छा। आणि विश्वास कसो छ? कसो छ? खरो भरोसा। खरो भरोसा। कमाले आवा माई मिली किती धावा। रूढी मा राम रायाजी हेर विसावा। ओ मिली रो बिला। ए, हे। खरो भरोसा। हाय। पुरा आव छो वल्लारा। हा, हा। एक मिनी काई किदी? काई किदी? एक एक घडियाळ माई काचे घडियाळ पिला जळना की। जळना की। पिलाट जळ नाकी। हा, हा। ई बात कमारेन मालम छेनी। छेनी। वटाय घडिया। हा, वा। अन हवाम लगा नाको। लगा नाको। भट्टीर माई। लगा नाको। मिनीन बोलतो आज काई। हा, हा। पण मिनी धावा केन करी? ए ना। वोन धावा किदी। बराबर। कमारे आवाखाना मिनी किदी धावा। अरे भाई वा। रूडी मार रामरायाजी रोवी सावा। वा, वा, वा। ई बात वोना ठाई। वा, वा। मिनीरो पिला। खरो भरोसो। मीराबाई जेर विधी भरी सभा माई। भक्तेरे सारू आवत रघुराई। मीराबाईरो जेर। खरो भरोसो। जना मीराबाईन हातेन जेर दिने। 1000 लोक वेत्ते, 1000 लोक। हा, हा। कतरा लोक वेत्ते? 1000 लोक रा। ओतरा लोकूर माई। हावनी, हावनी। ओतरा लोकूर माई। हा। भगवान उपस्थित वेगो। वेगो, वेगो। अन विश्वास किदी। किदी, किदी। आज ऊ नाम छ। हावनी, हावनी। नी तो मीराबाई मरगी जेन कतरा काळ वेगे। भगवान तने वेगे। पण नाम जीवतो पडो छ। हा, हा, हा। मीराबाई जेर विधी। भरी सभा माई। भक्तेरे सारू। आयो रे रघुराई। मीराबाईरो जेर। खरो भरोसो। पल्लादे फेके जना रामेरे यातना। भक्तेरे सारू आयो रे दया धना। रूडी मारना खोळो पसारो दया। खरो भरोसो। विश्वासम फलदायकम। वा, वा। विश्वासम जीवघातकम। हावनी। विश्वासेर जीव घातक वच। वच, वच। आणि विश्वासच फलदायक वच। बराबर। कारण जेर विश्वास हावनी, हावनी। आज लाखेती रुपया लोक खर्च करे। खर्च करनाके। पण काय? हावनी, हावनी। आपण कनाई कनाई 1 रुपया चहा पाणा वेनी। हा, हा। हिम्मत वेनी। वेनी, वेनी। लोक लाखेती दान कररे छ। कररे छ, कररे छ। केर सारू किदे? केते? केले कर्म भोगाले ऐसे उपजले मेले किती। मेले किती। अब देखा नी? हावनी। ई बात तो केर छेनी। छेनी। पण ई बात कधी कधी घडच। हा, हा। आता लोक 10,000 दिने वे, 1 लाख दिने वे। दे मेले छ। पण मत दिनो करन छातीन हात लगाय कोनी। लगाय कोनी। ई देवे सारू छ बा। हा, हा। ई? देवे देनाके बा। देनाके बा। हा। आणि जो काही 100-200 रुपया दिनो वे। हा। वो वर्गणी मांगेवाळेन को वे। काई कच? बेटा। बेटा। पंगत वेते सात हिशोब चाय। हा। हिशोब मांगेवाळ बरेसे छ। अच्छा, अच्छा, अच्छा। हिशोब मांगा कोनी रे। हा, हा। ई तो देर छ। हावनी, हावनी। ई तो देवे घरेर छ। बराबर। आपणे हातेरो काई छ। छेनी, छेनी। धन्याचा धन। समर्थाचा माल। मी येरी गावाचा कोतवाल। तो देव अनारा। वरो कंट्रोल सर, आपणो काई छेनी। छेनी, छेनी, छेनी। हा? हा, हा। आपणो हातेरो काई छेनी। छेनी। से खेळ वरो छ। हा, वा। खरे? हा। काई कळेनी। काई कळेनी। ए, आग्या कळेनी। काई कळेनी। केन काई कळरो छ? काई कळरो छ? काई कळेनी। काई कळेनी। हा। पाणीम तेल भळेनी। हा, पाणीम कब तेल भळेला? पाणीम तेल भळेनी, तोन काई कळरो छ? करन बोलरो छु म। हा, बरं। देखो, विचार करन। देख, देख। म बी कनाई मने हनु करू। हावनी। की म स्वतः साणो समजू। साणो। समजच नी मनक्या साणो। दी चार भजन आयन लगे मन। हा, स्वतः। मन काई वाटा म खूपच हुशार छु। हावनी, हावनी। केन वाटेनी वात? वाटच नी। हमार मुन्या 1000 लोक बेठे छ। बेठे छ। अन म एकलोच बोलरो छु। हावनी, हावनी। म्हणजे स्वतः कमी साणो काई? हा, वाटच नी मनक्या मने। कमी हुशार वाटेनी काई? भयानक हुशार वाटच। ई मार हुशारी मार डिले बान पडी। कुकरन काई? हा, तारे म ठरा नाको। हा। मन गामो गाम बला, म्हणजे हुशार मनक्या छु बाबा। हावनी, हावनी, हावनी। पण मार कुटुंबेमा लोक माती ज्यादा हुशार लोक मन ध्यानच छेनी। म्हणजे कुकरन? रचच हुशार। हा। आपणे लक्षेमा आयेनी। आयेनी। आपणे कुटुंब हुशार लोक रचच। आपणे कुटेलारे लोक हुशार लोक मार लक्षेमा आये कोनी। आयच कोनी। मग भजनेती 500, 1000 ले जाऊ। हा। 10,000 ले जाऊ। हा। हमार घरे बाई मन कनाई कोनी की। हा। का बेरो की आता लाय करन। हा, हा। पण अनिल, हा। वर गेम वर जमा लाग। काई जमा? ओर मातो वोन मालम। हा, बस कुकरन जमाव, काई वात। अन म हुशारी मत पडो रो। हा। म हुशार छू बाकन। बराबर। मार कपडा तो धोळे। हा नी। जास्तीत जास्त दी दन सोबती रे। सोबती रे, हा, हा। बाई जातेच का? काई? कपडा ही काई कर लायची। हा, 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 हा। निवळ हारेगार कर लायची। हा, हेट जावटीची की तू? वतार कपडा। वतार कपडा। आप कपडा वतारे पर। हा। पिसाई पर, कपडाई पर, अन वगाडो पगाडो उभरे जावणार। चली उभरे काढ। हा। कारण ज्यादा हुशारी काय वेगळे कपडा वतारलं। वतारलंच, वतारलंच। कारण बोललो छो। बोला। येनी कळेनी। काई कळेनी। ए, माझा खाने हुशियारी। ए, ओ गोर लाये कारभारी। हा, हा, हा। वेळ मळेनी। येनी कळेनी। हा। करताणी करो तो हुशियारी। हा। ओ गोर लाये कारभारी। अरे भाई वा। वर मुन्यांग चालच काय? काय जमेनी। ये बोर मळीन चुतिया बनाते बे आप। हा। पण एक डावर हातेम चले गे तो हिशोब करायचो। हा। हावरा। वोत कळेनी। काई कळेनी। ए, चार दाणे मळी दिन। हा, हा। चार दाणे मळी दिन गली। हो आया मारो छेडी। ए, पाणी खेळानी। तेरी खेळानी। हो। काई कळत आपण? काई कळत? काई कळत? देख ली तो मग। हावनी, हावनी, हाव। बडे बडे विद्वान देखो। देखो, देखो। फक्त आपण लाटी भरमत तयार होत। बराबर। उदाहरण? हा। आते डोकरा बीमार पडगो। पडगो। अन दवाखानेम लेगे। लेगे, लेगे। अब आतेती अकोलाम जर मरगो। हावनी। कत मरगो? अकोला। अकोलाम मरगो तो लारे लोक 10-12 एक बात करत। हावनी। काई कमाय? काई कमाय? लेगे, लेगे। हा। अन अकोलान मार नाखे। बराबर। अन ऊच जसे नांदेडेन झले जावं तो। जम जावा रे। डोकरा बच जावा। हावनी। पण नांदेडेन मरगो। मरगो। काई चाळीस वर पिसा ना बा। हावनी। वो ती मुंबई कतराक दूर। कना तो रे। वो बच जावा। हावनी। अशी बात चालत। बराबर। पण काल के हाथ में कमान तो क्या बूढ़ा, क्या जवान। कोण कना चलो जाए। भरोसा। ई बात मालूम रेर बाद में। हावा। हम हुशारी कराचा। कराचा, कराचा। करण केरो छू, काई कळेनी। हा, कळेनी। हा, मोठो हवादार परा। मधुबाला सोधान हुशियारा। वेळ मळेनी। तेरी कळेनी। हा। मनक्यार मोत परच छे, हा वा। अन हाव परच छे। परच, परच। अब नानक्या रोज पडच काही मन। हाव नी, हाव नी। 2000, 4000 कनाई कनाई। हा ना, हा वा। बढतो बढतो चालच। बराबर। तरी, हा नी। तरी मन जादा करून रेत बाती जादा सो करून वाटे नी। हा, हा। सोयत दे। सोयत दे नी, नी। हावज वतरी जन मनक्या। बराबर। अन हावज सदरे दे रोको ने। हावरा, हावरा। हाव नी। नी तो काई काई लोक लाखेती रुपया कमारे। कमारे, कमारे। बेजा भाव कशेन कमार हन कच काय? के नी, के नी। आजी 1.5 लाख रुपया कमाई जाणू तयारी कर रे। हाव नी, हाव नी। हा। हाव। पण वर मुन्यांगाच मोत वर। बराबर। अन हाव पर। पर, पर। जेदन डोकरा मरेनी आवगा वदन तरी तयारी करत। हाव नी, हाव नी। किती पिसा मार सजारे सर कमाना को। बराबर। बरोबर? हावरा। पण ये जीवने सारू काही कमाया। काही छे नी। ये जीवने सारू कमागे। बराबर। तो स्वतः मंदिर बारन बेसगे। बेसगे, बेसगे रा। उदाहरण। हा। वरलार पूर आवछ। काही छे। अब आवडा। हा। येच गामेम कोनी। हाव नी। प्रत्येक नानक्या मोठे गामेम नानक्या मोठे मंदिर छे। छ, छ, छ। इजारदार डोकरा मरो कोनी। हाव नी। राजा मरो कोनी। मरो नी। पण वंदूर मंदिर का छे नी? हा, ई बराबर छे। का छे जगो में जाऊ छु? हा, वा। शेवटेर भजन छे। हा। देव देव केवाळा देव गे। झिलातारी बार। झिलातारी काई? मस्त, मस्त आवाज आहे। एक म्हणजे एक बाई छ झिलेन। हे, हे, हे करे। आता दोई मनक्या छ। पण हनु आवाज कोनी करो तमारो? देव देव केवाळ देव गे। देव देव केवाळ हनु रे गे। देव देव केवाळ। देव गे, देव देव केवाळ हनु रे गे। यती जादा लोक कोण रे? हा नी। यती जादा रो कायम लोक र कोनी काई? वा। राजा र कोनी काई? हा नी। महाराजा र कोनी काई? हा वा। पण देवळ बंधा काई? कोनी। पण देवळ का बंधाव छ? का बंधाव छ? सत्कर्मेरो धर्मेती। वा भाई वा, वा, वा। जीवन जगा परमार्थेती। वा, वा। अरे शेरडी काटा धागे बसोरे। देव देवा। वर पुराव छ। हा। शेरडीर काटा। हाव नी। आपण तेलेम नाका छा। नाका छा। नरमो रेई क्या कर। हाव नी, हाव नी। पण मरे ताणी वसोज रेगो। बराबर, कल्लो ठक। आजीवन आटेम नाक दलो। हाव नी। आटो तरी खायबा। खाय नी। वसोज रेगो। रेगो, रेगो। लीन झाली वृत्ती ब्रह्म ते मिळाले, जळात आटले लवण जैसे। लवण जैसे। साखर्यान पाणी फेक दे। हाव रा। पाणी, पाणी वेजाव छ रे। वेजाव छ, वेजाव। ईच मनक्या जीवनेर धर्म। बराबर। वो धर्मेती वागो। हा, हा, हा। अन आज देवळ बंधान चलो गो। बंधागो, बंधागो। नाही तो साधूर दिलेप काही मोठे मोठे काही म्हणजे शाल रच। हाव नी, हाव नी, सोनो चांदी रे। सोनो चांदी रच काही। रे नी रे। अरे वगाडे रे गे वगाडे, हा। ज्ञानेश्वर महाराज ठोकरे दी मारे। बराबर। एकनाथ महाराज थूक दिने। हाव नी, हाव नी। काही वेगे वो? काही लेगे? हे वेगे देव। बराबर। किती हुए? हे देव, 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 देव। अरे, अरे, अरे। परमा तेरा हित करगे। वा, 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 वा रे भाई वा। नम्रता जीवन फेर गे। हा, हा। अरे जागे रे जागे बकावे गे। हनु देव रे देवा। मोठपणे माणूस जागे भरेर गरज छेनी। हा नी, हा नी। कारण नानक्या सो जीवनाचे एक दृष्टांत कूचू। बराबर। अन कार्यक्रम थांबूचू। हा, हा। मोठपण दिले पावत बाबू। आवच, आवच। संदीप भाऊ राठोड, संदीप भाऊ राठोड रेवाळ बोरमळी, हमारे उपसरपंच साहेब, एंदु सामू सुद्धा चालू हिशोब 101 रुपया बहुमान मिळे, जेर बद्दल धन्यवाद। धन्यवाद। कारण, हा, तात्पर्य कसो छ? कसो छ? हम दुसरे वलटी सलटी करात। हाव नी, हाव नी। हमार काई काई विरोध हमार ध्यान छेनी। छेनी, छेनी। हा। हा, हा। हम दुसरे घण गणित आव। बराबर। कोण काय मारा? हा नी, हाव नी। आपणो प्यान फाटरो छ। हा, लोक ना आणि दुसरेन आपण गणित करे शिकाव। हाव नी। ई ज्यादा आवच हमेन। बराबर। हमार प्यान शिडेच बाई ध्यान छे। छेनी, छेनी। एक गामेन भजनेन गो म। हा वा। एक माटी चौकेम भळगो मन। भळगो। थंडी रे भयानक। हाव नी। भयानक थंडी। थंडी, थंडी। आणि वोम केरो। काई केरो? महाराज। महाराज। ये गामेम तेरवी पाचवी केरी घर रेत कला। केरी घर रेत कला। मंडळ दी आयत कला। आयत कला। सोय खायेर व्यवस्था आपणे घर कला। आपणे घर। मग आचो को। बराबर छे। कोनी काय? हाव नी। आता थंडीर दरम्यान सवारी वाळो मनक्या तो देशेम मळेनी मग। मळेनी, मळेनी। पण वर घर गोदडी। चार आहे। आणि हमरा छो जणा। हाव नी। चार गोदडी छो जणा कु काही सो। जमेनी। पण मन वाटो विये भा। विये, विये सकत नी। आवडी मोठपणीती बात केरो तो विये भा। हाव नी, हाव नी। वर बाई 9:30 वाजता बोला नाही। हा, हा। तू चाल कला कोण पाटी खाल कला। खाला, बराबर। कोणी, कोणी? हा। पामणीती बोले आऊच कला। आऊच कला। आणि जसो काही केरो वस बाई सांभाळली। हा। कतराई पामण आये। आये जणे। बात गोदडी व्यवस्था से आपणे घर। आपणे घर। या मी केरो। हा। बाई केला काही यार कमी करे लागो। हा नी। उठल्यान चली गी। हा। एक नाक लिदी। दी ओळ लिदी। दी नवी ओळ लिदी नी या सारू फाटकीस। मेल दिनी। एक फाटकीस मेल दिनी। हा। ई मोठपणे 10 वाजता घर गो। गो। ये सारू फाटकीस पडी वेरी। हा नी। फाटकीस ओळ लिदो। ओळ लिदो। नवी गोदडीम थंडी दबेनी। दबेनी। तो फाटकीम जमच काय? काही जमे आवच। नाम नी नाही। हा, हा, हा। पण ई काही करो। काही करो। ई स्वतःही सोय नी, बाईनी सोय देरो। काही केरो। ए, ओ। सोगी? हा? ए, ओ। सोगी? हा? ए बेरी। हा। सोगी? यार हिम्मत वेरी कोनी। हा, हा, हा। मन थंडी लागरी की यार। हा। काकी चौकेम छोड मेलो नी। हा नी। केरो कोनी। हा, हा। हा, हा। हा। मन निंदा गप सोनी। सोनी। तेवर कुकाई वेरो ये। आहा। येरज गोदडी फाटीन लोकूर गणित। वा रे वा। तो हम लोकूर ज्यादा गणित कराछा। हाव रा। हमार गोडा बार निकळ रे छ। निकळ रे, निकळ रे। कारण गोडा माई दाबा। हा, वेगळं। आणि इचा संधी। बराबर। ये गोडा माई दाबे संधी छ। हा, हा। डबल संधी मळेनी। मळेनी, मळेनी। भगवान दोन।